लिपस्टिक हिले दरभंगा डिस्ट्रिक्ट आलू चॉप लागेलू तू आलू चॉप लागेलू कमरिया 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 लॉलीपॉप लागेलू कमरिया करेला पालप लॉलीपॉप लागेलू हट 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 रहा हट के अतली कमर देखा लच के हट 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 रहा हट के गजबे कमर देखा लच के बैक मारेली सबो करेट मारेली बैक मारेली कबो करेट मारेली लड़की हिया है वोल्टेज वाली करेंट मारेली लड़की हिया है वोल्टेज वाली करेंट मारेली बोलिया पे लिया झूमे मुस्की पे झूमे लटाटा टाटा टाटा गोरखपुर देवरिया में तो हर भूख रहेला बोलू जी। अच्छा वो तो बलिया अपने उत्तर प्रदेश में हो गया ना कि दरभंगा पे बलिया पे दरभंगा झूमे गलिया पे मुजफ्फर अरे लोरिक धाम में लोगन के भूख रहेला हो पहिरहलो जब तू नथुनिया लागे हेलो जैसे नगनिया तू चका अरे तू चका चौक लागे आ महलाई बर्फ लागे इतना गर्मी बा एकदम इनका के देख के मतलब गर्मी नहीं लग रही होगी नहीं लग रही ना अरे तू चका चौक लागे मलाई बर्फ कमरिया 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 कहला पहला लाली पॉपुला देलू कमरिया कहला पहला लाली पॉपुला देलू चली रही दादर बाजार हिलेला मारी ठुमका त यूपी बिहार हिलेला चली रही दादर बाजार हिलेला मारी ठुमका त यूपी बिहार हिलेला कमर लचकाई